अरे जब पागल हुई पड़ी है कहें, काई टेंट पे चढ़ी जा रही, काई धक्को दे रही है, गिरा और दिया, अभी लग जाती जब। कहाँ बीमारी है? ए भाई, इन पे से बचा ले, मुझे मेरे पीछे पड़ रहा है ये। भाई? कौन तेरे भाई? परे ल खड़ी हो, हैं? नाम ना मेरा, सनी देओल है मेरा नाम। भाई भाई कर रही है। कहाँ बीमारी है? सनी देओल, मुझे इन पे से बचा ले, मेरे पीछे लग रहा है ये जब से। बचा लूँ तो कोई मैं हीन कोई हूँ के जो मैं तो बचा लूँ? तो ये दिख ना रहा है, ये देखो कितने बड़ो तगड़ो सूर दिख रो, ये अकेले धुण देगो, मेरो सूर बणा देगो ये मारत मारत। तो बचा लूँ मैं, हैं? तू है कौन जस तो बचा लूँ मैं, नू बता तू। मैं पाकिस्तान से आई हूँ, गलती से हीन आ गई मैं इंडिया में। अरे तो पाकिस्तान से तो फिर कोई तू हम पे एहसान कर रही है क्या? हैं? नहीं बचा लूँ तू, मुल्क हलाल जस तू हम बचा लूँ। खामखा कुटवा देगी इन पे तू मुझे, बेमतलब को। तू कहा करेगी मोको जो तू बचाऊं मैं इन पे से? तो एक बार इन पे से बचा ले मुझे, जस तू कहेगो मैं ऐसे कर लूंगी। देख ले, कदी ऐसे ही ना कर, फिर तू फिर जान बात पे सो। मैं सही बता रही हूँ, अल्लाह कसम खा रही हूँ मैं, जस तू कहेगो ना ऐसे कर लूंगी। ठीक है तो ठीक है। ओए, तम काइल पीछे पड़ रहा देख, हैं? काइल परेशान कर रहा तम यार। ए सनी देओल, तू पाकिस्तानी हमारे हवाले कर दे। ए तू या का चक्कर में हिंदुस्तानी भाई से लड़ रहो है, ये तो लिए बैठेगी गत्ता सु। अरे आता जब तू घणो मत बोले, ठीक है ना? बना दूंगा नहीं तो अभी। काइल छेड़ रहा था, यहाँ परेशान कर रहा है, ही नहीं रहेगी, मैं रखूंगा अपने संग। तमने वा चीज का लेन देना, तम चुपचाप निकल जाओ हीन सु। तू यार चुपचाप लो, हमारे हवाले कर दे। डोकरी का अपने चक्कर में डोल रहो है ने, और ये हो सकी तो सब ज्यादा अच्छी मन लग रही हो। मैं कह रहा हूँ, अगर तमन्ने याक में आंगली भी करी ने, सुरान ने घर में घुस के नहीं मारूंगा, साथ उन्हें संग मारूंगा, एक साथ मारूंगा, ठीक है ना? उस्ताद, ये तो सातन की बात कर रहा, आप दो ही हैं। ये टीचो सूर, तू सातन के बराबर अकेलो जा सु कह रो यू, तू समझा कर कुछ। ठीक है, ठीक है। तू कर रो ना करो डोकरी का हवाले हमारे। आज मैं कह रहा हूँ, ये डोकरी का चिपटा ही रहेगा, है ना? इन्वेस्ट कर कोई लालच देना पड़ेगा, जब जाके नहीं मानेंगा, ये नहीं इतना ना मान से। आज मैं कह रहा हूँ, तम ऐसा करो तो फिर एक काम करें। बता भाई। या की बहान वहान और हैंगी पाकिस्तान में। अच्छो। है ना? तमन लोर दिवा देगी, तम या को पिंड छोड़ो ही। ठीक है ना? काली काली एक बहान। तो कहाँ देखना रखी डोकरी का मन ने। ना, ना, तम टेंशन मत लो, ठीक है ना? बॉर्डर पे लकड़ी तोड़न लो आवे, मैंने परसों ही देखी, जुम मालूम, ठीक है ना? काली काली है, ये मलूक है, हम तो ले जाऊंगा। तम मान जा यार, कोई बात ना है यार, ये दिवा देगी अपने बहान तमन लो, एक बार ही चली जा अपना गांव लो सही सलामत, ठीक है ना? तो तम टेंशन मत लियो, हेलो, बात ठीक है? तो सनी देओल, खैर तू कह रहो तो हम चला जाऊंगा, पर मेरी भी एक शर्त है। कहा बता? उरे लो। हाँ बता। बीड़ी उड़ी इनको जुगाड़ करवा। और दूसरी बात बताऊं सनी देओल? हाँ। दूसरी बात ये, मैं आ लिया डोकरी का होटल पे। अच्छा। और ये आठ प्लेट तोड़ी हूँ। है ना? ईंट बचकायू, हम बबरा दी होटल में। इनका सोहर जैसे दिखे, ये खा हो गया, कोई पता ना। चल ठीक है, मैं तमन दे दूंगा पैसे आके, नहीं, ठीक है? हाँ। थोड़ा सा ओज में निकाल दो मांस। हाँ, हाँ, कोई दिक्कत ना, अब तम जाओ घर लो और मैं लेके जा रहा हूँ, ठीक है ना? चल ठीक है, पर डील मत भूल जाए, छोटी बहन ना छोड़ूंगा। कह रहा हूँ, पाकिस्तानी खड़ी हो जा। तू ऐसा कर, तू अपना चला जा पाकिस्तान वापस, ठीक है ना? मैं कहाँ तक लड़ूंगा ऐसे? नेट से ये दो रोक डाला मैंने, हैं? मेरे बस की ना है कैसे ऐसे लड़ना, मैं जना जना कहाँ से लड़ूंगा ही? सोच ले, कब तो पीछे पिस्तान है, चली तो जाऊंगी मैं, पर तू अपनी सोच ले। सोचन लूं तो तू कोई घणी प्रधानमंत्री की छोरी है क्या? हैं? जो तो जाना से पछताऊंगा मैं। चली जा, जा ही सु। अच्छा, न भी पता हो तो है, पाकिस्तान में मेरे हिस्सा में 25 बीघे खेत आ रहा है। सोच ले, कदी खंदा तो पिस्तान है, अगर ही रहोगी ना तो बहरो कर दूंगी। अच्छा, ऐसी बात है ना? फिर तो एक काम कर दो, तू ही नहीं पड़ जा, ठीक है ना? तो कोई ना ले जा सके, तू यही देश में रहेगी, इंडिया में। ठीक है। हाँ, बैठ जा तू, दस तो कोई कैसे ले जाए, मैं समझ नहीं देख लूंगा, पाकिस्तान का आने भी, इंडिया का आने भी, तो कोई ना भगा सके इनसे। सकीना, खड़ी हो, चल, यहाँ लौट रही है। बाप, आ गया तम? हम ना ही दावत में लुआया, ऐसे कर चल अपने घर लू। चल, खड़ी हो, चल। काहे ना चल रही, चल अपने घर लू। मैं नहीं करूँ बाप, लपड़ मार रहे हैं, टाइगर, चल, चल। हाँ, ले चल। कान उपालू नहीं। काट दूँ, चल। अरे, अरे, तुम कौन है रे? हैं? हम कौन है? या घर वाला है? या दिखाया कुछ। घर लू ले जा रहा है, बीच में सड़ दा। या के मारे चीतड़ा उड़ा दूँ तेरा। कौन है यहाँ का घर है? यहाँ और कौन है? चल, ये अंदर जा। ले, हम बबरा रहा हूँ। अशरफ अली, कहाँ सकीना? वा बुला तो चुपचाप ही। अरे तू ही भी आ गो? कैसे? टांग वांग तुड़वाना जच रही तेरे? अरे मैं सकीना लेण आया हूँ, ठीक है ना, बुला दो, आ चुपचाप कहाँ? मैं नु करूँ, सकीना का ख्वाब ने निकाल दे दिमाग में सु। बहुत टाइम होगा तो देखते देखते। अगर तू सकीना चाहने, हाँ। तो तू हमारी कुछ शर्त माननी पड़ेगी। कहा शर्त है त्यारी? और जे तैने ना मानी, हाँ। तो तू ही नहीं दफनांगा पाकिस्तान में मार के। बात तो मुश्किल। बोल, पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद, ले कौन सी बड़ी बात है भाई? और तोए इस्लाम धर्म पसंद है कि ना है? भाई, वो तो खूब पसंद है इस्लाम धर्म, कोई दिक्कत ना। चलो भाई चलो, माशाल्लाह छोरो तैयार है और मस्जिद में चलो, नमाज विमाज पढ़ांगे। चलो भाई चलो। अरे अरे, अरे अशरफ अली, इतनी भी जल्दी कही है भाई, वाह। कहा बात है? सनी देओल। हाँ। तो अल्लाह ने बहुत बेहतरीन मौका दियो इस्लाम धर्म अपनाना को। अच्छा। तो तू हिंदू धर्म पसंद है? आ इस्लाम धर्म कबूल की क्या? अरे अरे, मुझसे गलती होगी। हाँ, तो तू इस्लाम धर्म कबूल है ना? अब मुझे तो सब धर्म पसंद है, सब धर्म बढ़िया रहे, कोई दिक्कत कहा है हमें? मेरी डोकरी का पसंद की ना कह रहो, मैं नु कह रहो तो सु इस्लाम धर्म कबूल है ना? बात एक, मेरी बात सुन, सबसे मेन चीज जो है ना, वो रहे इंसानियत, और इंसानियत को धर्म रहे सबसे बढ़िया, ठीक है ना? आ धर्म धर्म उठा रहा होते हैं यार, हैं? वो सब धर्म पसंद है, कोई दिक्कत ना। अरे तू इंसानियत में गोली मार, तू नु बता तू इस्लाम धर्म कबूल है कि ना है? हाँ ठीक है, कबूल है, कोई दिक्कत ना। चलो भगवान का लाख लाख शुक्र है। सुन, तू ऐसे कर, इस्लाम धर्म कबूल मत करवाया पे, तू हम पे हिंदू धर्म कबूल करवा ले। आजा चल मंदिर में चल, आजा तू हम पे हिंदू धर्म कबूल करवा, आजा। अरे अशरफ अली, गलती होगी। ना, अब तू आई जा फिर तू। अरे रुक, सनी देओल सकीना उठा ले जाएगा, बात तो सुन ले, ये डोकरी को घणो। चलो अल्लाह को लाख लाख शुक्र है, इस्लाम धर्म भी अपना लियो छोरा ने। तो ऐसे करो, अब तो तमन्ने सब कुछ शर्त मनवा ली अपनी, अब तम मेरी सकीना बुला दो यार। बोलो, बुला ले तो अब कहा करें? सकीना, आ जा जल्दी बाहर आ। अब नु कह रहा हूँ, अब तमन्ने सब काम करवा लियो, है ना? तो भाई अब नु तो बताओ मलू रे, मेरो नाम सनी देओल है, तो फिर मैं हीन रहूंगा तो मैं सनी देओल रखूं अपना नाम कोई? ना ना, अब तू तेरा नाम पतो कई कर? हाँ। तू कर सनी देओल खान। चलो तो भाई, चलो तो भाई, कमरा में बैठो अंदर, अब चलो। अच्छा। मम्मी, इन्हें उस आदमी कौन है? आ, ई कौन कुत्ती का पिल्ला है? ई तो मेरो पिल्लो है। मतलब ई है, ई मेरो छोरो है, पिल्लो ना है। अरे, ई कहाँ से आ गई है? तैने एक बार हम पहले तो मुल बताई ना कुछ भी। तेरे तो बालक भी इतने बड्डे। मैं तो बताई थी, मेरे पे सब कुछ है गो, सब कुछ में सब कुछ आ गो, घर भी, जमीन भी, बालक भी, आदमी भी, माँ बाप, सब कुछ है मेरे पे। भाई अशरफ अली, त्यारी छोरी तमल्ली मुबारक, मुझे ना चाहिए, मैं तो जा रहा हूँ अपना देश लो। छोरी छोड़ भाग रहा।